मूकपञ्चशती आर्याशतकं श्लोका 61-70। तुष्यामि हर्षितस्मरशासनया काञ्चीपुरीकृतासनया स्वासनया सकलजगत् भासनया कलितशम्बरासनया प्रेमवती कम्पायां स्थेमवती यदि मनस्सु भूमवती सामवती नित्यगिरा सोमवती शिरसि भाति हैमवती कौतुकिना कम्पायां कौसुमचापेन कीलितेनान्तः कुलदैवतेन महता कुड्मलमुद्रां धुनोतु न प्रतिभा यूना केनापि मिलद्देह स्वाहा सहायतिलकेन सहकारमूलदेशे संविद्रूपा कुटुम्बिनी रमते कुसुमशरगर्वसम्पत्कोशगृहं भाति काञ्चिदेशगतं स्थापितमस्मिन् कथमपि गोपितम् अन्तर्मया मनोरत्नं दग्धषडद्वारण्यं दरदलितकुसुम्भसम्भृतारुण्यं कलयेनवतारुण्यं कम्पातटसीम्नि किमपि कारुण्यम् अधिकाञ्ची वर्धमानाम् अतुलां करवाणि पारणामक्ष्णोः आनन्दपाकभेदाम् अरुणिमपरिणाम गर्वपल्लवितां बाणसृणिपाशकार्मुक पाणिं ममुं कमपि कामपीठगतं येणधरकोणचूडं शोणिमपरिपाकभेदमाकलये किं वा फलति ममान्यैः बिम्बादरचुम्बि मन्दहासमुखे सम्भादकरी तमसाम् अम्बा जागर्ति मनसि कामाक्षी मञ्चे सदाशिवमये परशिवमय ललितपौष्पपर्यङ्के अधिचक्रमध्यमास्ते कामाक्षि नाम किमपि मम भाग्यम्।